असलामु नाज़रीन मां आहियां लगारी सफ़दर वॉइस ऑफ लघारी सां गॾु अॼु वरी हिकु दफ़ो ॿीहर मौजूदु आहियूं असां घोटु अब्दुला लघारी में असांजी जेका पहिरीं कवरेज हुई उहा साईं जानवनि वटि पहुती शायदि असांजी काई वीडियो कंहिं दोस्त शेयर कई जेका साईं जानवारनि जी नज़र मां गुज़री साईं जन वारनि जेको आहे न असां सां राबितो कयो इन्हनि जी वॾी महिरबानी वरी इन्हनि पंहिंजे ऑफ़िस में घुरायो असांखां पुछा की असां कीअं इहो ॻोठु किथे आहे असां पूरी डिटेल ॾिनीसीं की ॻोठु किथे आहे ऐं केतिरो सफ़रु आहे साईं जन मोहम्मद मुसा साहब वारनि जी वॾी महिरबानी आहे उन्हनि चयो त चईं न आऊं पाण हलंदुसि उते मौके ते उन ॻोठु में ऐं पाण हलंदुसि उते वञी करे जेको आहे वठंदुसि पोइ जेका बि इनजी हिकिड़ी एन जी ओज़ आहे उहे साईं जन पाण ॿुधाईंदा त उन्हनि जी महिरबानी आहे एन जी ओज़ वारनि जी जंहिं मतिलबु आहे हीरा साहबु भर्ती कया आहिनि अगरि इन साहिबु जहिड़ा असांजा चूंडियल नुमाईंदा हुजनि हा या डिस्ट्रिक नुमाईंदा हुजनि हा त शायदि असांजा जेके दर पदर थिया आहिनि माण्हू या ग़रीब जेके बेघर थियल आहिनि त उन्हनि जी वाहर ज़रूरु थिए साईं सां पूरो तारीफ़ु कराईंदासीं साईं जन जो साईं वलेकुम सलाम हा साईं असांखे त पहिरियों तव्हां पंहिंजी जेका एन जी ओस आहे इन जो नालो ॿुधायो ऐं तव्हां ऐज़ आ जी दादा मा, हैंड्स मां हैंड्स हिकिड़ी ऑर्गेनाइजेशन आहे जेका ने, नेशनल ऑर्गेनाइजेशन आहे है, हैंड्स पाकिस्तान ऐं उनजे तरफ़ां डिस्ट्रिक्ट एक्ज़ीक्यूटिव मैनेजर आहियां डिस्ट्रिक्ट घोटकी जो ऐं वीडियो रखियो उन खां पोइ तव्हां सां राब्तो कयोसीं में हीउ सफ़रु जेको कयोसीं सुबुह जो खां वठी असां ऐं मूंखे त इहो मुंहिंजे लाइ पहिरियों तज़ुर्बो हुओ जो जेको टाइरनि ते खट रखी करे डॿनि ते खट रखी करे ॿेड़ी जे सूरत में ऐं दोस्तनि जेको आहे सो असांखे एसी ताईं आंदो आहे इहो पंज किलोमीटर जेको आहे पाणी मज़ा ऐं रस्ते में जेके बि ॻोठु हुआ मुख़्तलिफ़ु ॻोठु हुआ जंहिंमें युसी साहिब ख़ान लुंड जा बि ॻोठु हुआ ऐं युसी जेको आहे सो ॻड़ी चाकर जा बि ॻोठु हुआ इहो सभु ॾिसंदा आयासीं ॻोठु सभु जेके ॿुॾियल आहिनि हिते तक़रीबनि मुंहिंजे नज़र मां जा आऊं जेको अॼु विज़िट करे आयो आहियां जंहिंमें तक़रीबनि पंद्रहं खां वीह ॻोठु असां ॾिठा आहिनि जेके सभु पाणी चारि पंज फुट पाणी में अंदर आहिनि ऐं आख़िरी हिते अब्दुला लयारी में अची वियासीं हिते ऐं तव्हां सां मुलाक़ात जी थी आहे

पार्ट ठयल होे लोह जा उ सब पानी में बुडल तो ज़ारा अन्न भी उनी उन्होंने के राशन की ज़रूरत है ए साफ़ पानी की भी जरूरत है साफ़ पानी जन करे बारन है। न होने के बारे में जो डायरिया है मुख्तलिफ बीमारू पैदा थान जीमार्यून तो इन जी के अपील करो त्रू और उनकी ऑर्गेनाइजेशन के भी अस अगमें अस चुका इंशाल्लाह

इलाही वॾी तबाही आहे ऐं उनजे करे असांजी कोशिशि वसाहिर असां वॾी कोशिशि कंदासीं ऐं ॿिया बि जेके एन जी ओस आहिनि या डिस्ट्रिक्ट गवर्नमेंट आहे चूंडियल निमाईंदा आहिनि उन्हनि सभिनी खे ऐं अपील कंदसि त जेको आहे सो वधि खां वधि मदद कनि ॻोठाणनि जी ऐं ॻोठाणा तमामु हिकु संगीन सूरत हाल मां गुज़री रहिया आहिनि ऐं इन जे लाइ असां अॼु आयासीं ऐं तव्हांजा ॻोठु बि विज़िट कयासीं ऐं तव्हां सां गॾु वेठा आहियूं

दादी असल छा आहे जो ज़ाहिरा डिस्ट्रिक्ट जो डेटा जेका आहे उहा पी डी एम ए जेका आहे उन में जमा थींदी आहे उन हवाले सां डिस्ट्रिक्ट जी गोरमेंट जेका आहे डेली बेसिस ते जेके बि लासिस थींदा आहिनि उनमें एंट्री कंदा पर आऊं जेको अॼु विज़िट करे आयो आहियां पंद्रहं खां वीह ॻोठु उन में मूंखे सो फिफ्टी खां सेवनटी परसेंट ऐं वॾी तबाही थी आहे ऐं उनखां सवाइ जेके घर बचियल आहिनि उहे पका त आहिनि पर उन्हनि में बि जेको टे फुट पाणी बीठल आहे त आउं नथो सम्झां त की भई इहे घर अॻिते हली मज़बूत रहंदा छो जो इहे रहण क़ाबिल शायदि न बि रहनि ऐं वॾो नुक़सानु आहे ऐं माण्हुनि जो फ़सुलु बि तबाहु आहे ज़ाहिर हिते में टे चारि फुट पाणी बीठलु आहे त इहो पाणी इन खे जेसी ताईं घस न मिलंदो पाणी नेकाल न थींदो बीह ऐं पाणी गरम थियण खां पोइ को बि फ़सुलु उनमें सर्वाइव न करे सघंदो सर हे जेकी डिस्ट्रिक गवर्मेंट जेकी रिपोटिंग करे थी पई इहा रिपोटिंग तव्हां छा था सोचो की कहिड़े बिहाफ़ ते करे थी पई हितां जी का रिपोट वई हूंदी मथे मतिलबु कहिड़ो उन्हनि वटि हिकिड़ो तरीक़ो हूंदो जेको हिन ॻोठ जा उन्हनि खे ख़बर पई हूंदी उन्हनि रिपोट कया हूंदा को तव्हांजे ज़हन में अचे थो पियो ईअं

छो इलाही तकलीफ़ सां असां बि पहुतासीं असांखे बि दोस्तनि जेको आहे सो हिन ॿेड़ी ते आंदो आहे त तव्हां ख़ुदि बि जेको आहे सो वञी करे जेकॾहिं दरख़्वास्तूं ॾींदव त वधीक बहितरु थींदो त जीअं डिस्ट्रिक्ट गवर्मेंट खे बि ख़बर पए त एतिरा ॻोठ जेके आहिनि उहे मुतासिर आहिनि मुतास। उन डेटा बि जेका आहे उहा बि तव्हां लिखी उन्हनि खे ॾियो त एंट्री थी, थी वेंदी डेटा वॾी महिरबानी सर हाणे हितां खां वरी किथे तव्हांजो प्रोग्राम है। जी साईं वरी हितां खां हाणे यारो लुंड जो प्रोग्राम आहे यारो लुंड में बि उते बि दोस्त वेठा आहिनि उन्हनि सां ॻाल्हि ॿोल थी आहे उते बि पाणी जेको आहे हीअ पाणी आहे उस हू पाणी यको हिकु आहे त सो हाणे वरी दोस्त असांखे हाणे ॿ टे कलाक जो सफ़रु आहे जेको पंज किलोमीटर ज़ाइरा इहो टायर ते वठी हलंदा असांखे पोइ वरी ओॾी वेंदासीं ऐं उते जी डेटा बि ॾिसंदा ॻोठनि जी हालति ॾिसंदासीं ज़ाहिरा उतां बि दोस्तनि सोशल मीडिया ते शेयर कया आहिनि असां ॾिठा आहिनि उते बि वॾी आहे सर वॾी महिरबानी साईं मुहम्मद मुसा जमाली साहिब जा जो लखु महिरबानी जेके एॾे वॾे पाणी में कई करे हिते आया आहिनि सुबुह खां वठी निकितल आहिनि हींअर टाइम त शायदि शाम पई थिए त लेकिन हाणे वेंदे, वेंदे वेंदे वरी टे चारि कलाक लॻी वेंदा इन्हनि जी वॾी महिरबानी मुतासिर ॻोठनि जो जेको विज़िट करनि था पिया इन्हनि जी महिरबानी आहे आहे इन सां गॾु असांखे इजाज़त ॾींदा इनशा नेक्स्ट कंहिं ॿी वीडियो में किथे ॿी जॻह ते मुलाक़ात थींदी तेसिताईं पंहिंजो ऐं उन्हनि जो ख़्यालु ज़रूरु रखिजो जंहिंजो ख़्यालु रखण वारो कोई बि न आहे अलाह